लूका अध्याय 9 12 प्रेरितन खे मोकलण। यीशुअ पंहिंजे 12 प्रेरितन खे गॾु पाण वटि सॾु कयईं ऐं उन्हनि खे सभिनीनि दुष्ट आत्माउनि खे कढण जो ऐं बीमारियुनि खे ठीकु करण जो सामर्थ ऐं अधिकार ॾिनई ऐं उन्हनि खे परमेश्वर जे राज जो प्रचार करण जे लाइ ऐं बीमारनि खे ठीकु करण जे लाइ मोकिलियईं। यीशुअ उन्हनि खे चयईं, रस्ते जे लाइ कुझु न खणिजो, न त लठ, न जोली, न रोटी, न पैसा, न वधीक कपिड़ा। जंहिं बि घर में तव्हां रहो त जेसिताईं तव्हां उन नगर मां न निकिरो तेसिताईं उन ई घर में रहिजो। जंहिं नगर जा माण्हू तव्हांजी ॿुधण न चाहिनि त उतां निकिरंदे वक़्तु उते पंहिंजे पेरनि जी मिटी छंडे छॾिजो ताकी उन्हनि जे मथां गवाही थिए। सो उहे उतां निकिरी करे हिकु गामड़े खां ॿिए गामड़े में वञी ख़ुशख़बरी ॿुधाइण लॻा ऐं हर हिकु हंधि माण्हुनि खे ठीकु कंदा रहिया। हेरोद जो परेशान थियणु। हाकिम हेरोद इहो सभु ॿुधी करे मुंझी पियो, छोके हू कुझु माण्हू चवनि पिया कि यूहन्ना बपतिस्मा ॾियण वारो मुअलनि मां जी उथियो आहे ऐं कुझु माण्हू ईअं पिया चवनि कि एलिया भविष्यवक्ता प्रगट थियो आहे ऐं कुझु माण्हू ईअं बि पिया चवनि कि अॻियनि भविष्यवक्ताउनि मां कोई हिकु जी उथियो आहे। पर हेरोद चयईं, यूहन्ना जी सिसी त मां कटाए छॾी हुई। हाणे हे केरु आहे जंहिंजे बारे में मां इहे ॻाल्हियूं ॿुधां थो? सो उहो इन करे यीशुअ सां मिलण जी कोशिश करण लॻो। 5000 खे रोटी खाराइण। प्रेरितन वापसि मोटी करे जेको कुझु उन्हनि कयो हो उन जो सॼो हाल अहिवाल यीशुअ खे ॾिनो। उन खां पोइ यीशु चेलनि खे बैतसैदा नाले जे नगर ॾांहुं वठी वियो, पर भीड़ खे इन जे बारे में ख़बर पइजी वई, सो उहे बि यीशुअ जे पोयां हलण लॻा। यीशुअ उन्हनि जो स्वागत कयो ऐं उन्हनि खे परमेश्वर जे राज्य जे बारे में ॻाल्हियूं ॿुधाइण लॻो ऐं जिन माण्हुनि खे बीमारियुनि मां ठीकु थियण जी ज़रूरत हुई उन्हनि खे हुन ठीकु कयईं। जॾहिं शाम थी वई त यीशुअ जा चेला संदसि वटि अची करे चवण लॻा, भीड़ खे हितां रवानो कर त उहे आसे पासे जे गामड़नि ऐं बस्तियुनि में वञी पंहिंजे रहण जो ऐं खाइण जो बंदोबस्तु कनि, छोके इहा सुनसान जॻहि आहे। यीशुअ चेलनि खे चयईं, तव्हां ई इन्हनि खे कुझु खाइण जे लाइ ॾियो। चेलनि यीशुअ खे चयो, असां वटि 5 रोटियुनि ऐं 2 मछलियुनि खे छॾे ॿियो कुझु कोन्हे, पर जेकॾहिं असां वञी करे इन भीड़ जे लाइ रोटी वठी चऊं त थी सघंदो आहे। उन भीड़ में लॻभॻि 5000 मर्द हुआ। यीशुअ पंहिंजे चेलनि खे चयो, उन्हनि खे 50-50 जे झुंड में विहारे छॾियो। उन्हनि ईअं ई कयो ऐं सभिनीनि खे विहारे छॾियो। यीशुअ उन 5 रोटियुनि ऐं 2 मछलियुनि खे खंयो ऐं स्वर्ग ॾांहुं ॾिसी करे परमेश्वर जो धन्यवाद कयईं ऐं रोटियुनि खे तोड़े तोड़े चेलनि खे ॾींदो वियो कि उहे माण्हुनि में विराईंदा वञनि। सभिनीनि माण्हुनि पेट भरे खाधऊं ऐं जॾहिं चेलनि बचियल रोटियुनि जे टुकड़नि खे खंयो त 12 टोकरियूं भरिजी वयूं। पतरस जो यीशुअ खे मसीह क़बूल करणु। जॾहिं हिकु ॾींहुं यीशु अकेले में प्रार्थना करे रहियो हो त चेला बि हुन सां गॾु हुआ। उते यीशुअ उन्हनि खां पुछईं, माण्हू मुंहिंजे बारे में छा था चवनि कि मां केरु आहियां? चेलनि यीशुअ खे जवाबु ॾिनो, कोई चए थो यूहन्ना बपतिस्मा ॾियण वारो, पर कोई त चए थो एलिया, ऐं कोई त ईअं बि थो चए अॻियनि भविष्यवक्ताउनि मां कोई हिकु भविष्यवक्ता जी उथियो आहे। यीशुअ उन्हनि खां पुछईं, पर तव्हां मुंहिंजे बारे में छा था चओ? इन ते पतरस हुन खे चयो, तूं परमेश्वर जो मसीह आहीं। इन ते यीशुअ उन्हनि खे चिताए करे चयो, इहा ॻाल्हि कंहिंखे बि न चइजो। पंहिंजी मौत जे बारे में यीशुअ जी भविष्यवाणी। यीशुअ चेलनि खे चयईं, इहो ज़रूरी आहे कि माण्हूअ जो पुटु ॾाढो दुख सहे ऐं पुरनिया ऐं मुख्य याजक ऐं धर्मशास्त्री हुन खे तुच्छ सम्झी करे ठुकराइनि ऐं मारे छॾनि, पर उहो 3 ॾींहं ते मौत मां जी उथे। यीशुअ जे पोयां हलण जो असली मतिलबु। इन खां पोइ यीशुअ सभिनीनि खे चयईं, जेको बि मुंहिंजे पोयां अचणु चाहे थो उहो पंहिंजे मनसूबनि ऐं पंहिंजी इच्छाउनि खे छॾे ऐं हर रोज़ पंहिंजो क्रूस खणी मुंहिंजे पोयां हले। छोके जेको पंहिंजी जान बचाइणु चाहींदो उहो उन खे विञाईंदो, पर जेको मुंहिंजे करे पंहिंजी जान खे विञाईंदो उहो ई उन खे बचाईंदो। अगरि माण्हू सॼे संसार खे हासिल करे वठे पर उहो पंहिंजी जान विञाए छॾे त उन खे छा फ़ाइदो? जेको बि मूंखां ऐं मुंहिंजी चयल ॻाल्हियुनि खां शर्मिंदो थींदो त माण्हूअ जो पुटु बि जॾहिं पंहिंजी ऐं पंहिंजे पिता जी महिमा में पंहिंजे पवित्र स्वर्गदूतनि सां गॾु ईंदो त उहो बि उन्हनि खां शर्मिंदो थींदो। मां तव्हांखे सच थो चवां,
जेके बि हिते बीठा आहिनि इन्हनि मां कोई त अहिड़ा बि आहिनि कि जेसिताईं परमेश्वर जे राज्य खे सामर्थ सां गॾु ईंदे न ॾिसी वठनि तेसिताईं उहे न मरंदा। यीशुअ जो रूपांतर। इन ॻाल्हियुनि जे कुझु 8 ॾींहंनि खां पोइ पतरस, यूहन्ना ऐं याकूब खे यीशु पाण सां गॾु प्रार्थना करण जे लाइ हिकु पहाड़ ते वठी वियो। जीअं ई उहो प्रार्थना करे रहियो हो त हुन जो चहिरो स्वर्ग जी महिमा में बदिलजी वियो ऐं संदसि जा कपिड़ा सफ़ेद थी करे चमकण लॻा। अचानक चेलनि 2 माण्हुनि खे यीशुअ सां गॾु ॻाल्हाईंदे ॾिठो। उहे मूसा ऐं एलिया हुआ। उहे ॿई स्वर्ग जी महिमा में ॾिसण आया ऐं उहे यीशुअ खां इन बारे में चर्चा करे रहिया हुआ कि उहो कंहिं तरीक़े सां परमेश्वर जे मक़सद खे पंहिंजी मौत जे द्वारा पूरो कंदो, जेकी यरूशलेम शहर में थियण वारी हुई। पतरस ऐं उन जा साथी भारी निंड सां भरियल हुआ। जॾहिं उहे पूरी तरह सुजाग थिया त उन्हनि यीशुअ जी महिमा खे ऐं उन 2 माण्हुनि खे हुन सां गॾु बीठल ॾिठऊं। जॾहिं मूसा ऐं एलिया यीशुअ वटां रवाना थी रहिया हुआ त पतरस यीशुअ खे चयो, हे गुरु, इहो असांजे लाइ केॾो सुठो आहे कि असां हिते आहियूं। असां 3 तंबू था ठाहियूं, हिकु तुंहिंजे लाइ, हिकु मूसा जे लाइ ऐं हिकु एलिया जे लाइ। पतरस जेको कुझु चई रहियो हो उनखे पाण इन ॻाल्हि जो मतिलबु ख़बर न हुयो कि उहो छा चई रहियो आहे। उहो ईअं चए ई पियो त हिकु बादल अची उन्हनि खे घेरे छॾियईं ऐं बादल सां घिरण जे करे उहे ॾाढो ॾकी विया। उन बादल मां परमेश्वर जी इहा आवाज़ आई, इहो मुंहिंजो पुटु आहे जंहिंखे मां चूंडियो आहे, हिन जी ॿुधो। जॾहिं परमेश्वर उन्हनि सां ॻाल्हाए चुको त उन्हनि यीशुअ खे उते अकेलो पातो ऐं उहे इन विषय जे बारे में उन वक़्तु चुप रहिया ऐं उन्हनि जेको कुझु ॾिठो हुयो उन्हनि ॾींहंनि में इन विषय जे बारे में कंहिंखे कुझु बि न ॿुधायूं। यीशुअ हिकु दुष्ट आत्मा जे वस मां छोकिरे खे आज़ादु कयईं। ॿिए ॾींहं ते जॾहिं उहे पहाड़ तां लथा त हिकु वॾी भीड़ यीशुअ सां अची मिली। उन भीड़ मां हिकु माण्हूअ यीशुअ खे पुकारे करे चयो, हे गुरु, मां तोखे मिनथू थो कयां कि मुंहिंजे पुट जे मथां दया करे उन जी मदद कर, छोकी उहो मुंहिंजो इकलौतो पुटु आहे। उनखे हिकु दुष्ट आत्मा थी पकड़ेसि, जंहिंजी वजह सां उहो ओचितो रड़ियूं थो करण लॻे। उहा दुष्ट आत्मा उनखे अहिड़ो थी मरोड़ेसि जंहिंजे करे संदसि जे मुंहं में गज थी भरिजी अचे ऐं उहा उनखे ॾाढी पीड़ा ॾींदी अथसि ऐं उनखे ॾाढो मुश्किल सां छॾींदी अथसि। मां तुंहिंजे चेलनि खे चयो कि उहे मुंहिंजे पुट मां इन दुष्ट आत्मा खे कढनि, पर उहे उनखे न कढी सघिया। इहो ॿुधी यीशुअ चयईं, हे अविश्वासी ऐं भ्रष्ट पीढ़ी, मां केसिताईं तव्हां सां गॾु रहंदुमि ऐं केसिताईं तव्हांजी सहंदुमि। पोइ यीशुअ छोकिरे जे पिता खे चयो, पंहिंजे पुट खे हिते मूं वटि वठी अचेसि। उहे जॾहिं उन छोकिरे खे यीशुअ वटि वठी पिया अचनि त दुष्ट आत्मा उन छोकिरे खे ज़मीन ते किराए करे मरोड़ींसि। पर यीशुअ उन दुष्ट आत्मा खे दड़को ॾिनई ऐं छोकिरे खे बिल्कुलु ठीकु करे उन जे पिता खे सौंपे छॾियईं। तॾहिं सभु माण्हू परमेश्वर जो अहिड़ो सामर्थ ॾिसी ताजुब करण लॻा। पंहिंजी मौत जे बारे में यीशुअ जी ॿियों दफ़ो भविष्यवाणी करणु। जॾहिं माण्हू यीशुअ जे सभिनीनि कमनि खे ॾिसी ताजुब पिया कनि त उहो पंहिंजे चेलनि खे चवणु लॻो, तव्हां मुंहिंजी इन ॻाल्हियुनि खे ध्यान सां ॿुधो ऐं उनखे यादि रखो। माण्हूअ जो पुटु माण्हुनि जे हवाले कयो वेंदो। पर चेलनि खे यीशुअ जी इहा ॻाल्हि सम्झ में न आई, छोकी उन्हनि खे इन ॻाल्हि खे सम्झण जे लाइ कंहिं रोकियो हुयो। उहे यीशुअ खां इन विषय जे बारे में पुछण खां डिॼनि पिया। सभिनीनि खां वॾो केरु? चेला पाण में बहस करण लॻा त असां मां वॾो केरु आहे? पर यीशुअ उन्हनि जे दिलि जे वीचारनि खे ॼाणे वरितईं। इन करे हुन हिकु ॿार खे खणी करे पंहिंजे पासे में बीहारियईं ऐं चेलनि खे चयईं, जेको बि मुंहिंजे नाले सां अहिड़े ॿारनि मां कंहिं हिक जो बि स्वागत थो करे, उहो मुंहिंजो स्वागत थो करे, ऐं जेको बि मुंहिंजो स्वागत थो करे उहो ख़ाली मुंहिंजो न, पर उहो उन जो बि स्वागत थो करे जंहिं मूंखे मोकिलियो आहे। छोकी जेको तव्हां मां पंहिंजे पाण खे नंढे मां नंढो कंदो, उहो ई वॾो आहे। जेको तव्हां जे ख़िलाफ़ कोन्हे, उहो तव्हां सां गॾु आहे। यूहन्ना यीशुअ खे चयईं, हे गुरु, असां हिकु माण्हूअ खे तुंहिंजे नाले सां दुष्ट आत्माउनि खे कढंदे ॾिठो त असां उनखे मना करण लॻासीं, छो त उहो तुंहिंजे पोयां असां सां गॾु नथो हले। यीशुअ उन्हनि खे चयईं, उनखे न रोकियो, छोकी जेको तव्हां जे ख़िलाफ़ कोन्हे, उहो तव्हां सां गॾु आहे। सामरिया जे माण्हुनि द्वारा यीशुअ जो विरोध। जॾहिं यीशुअ जे स्वर्ग में खणाइजी वञण जा ॾींहं वेझो आया
त हुन यरूशलेम वञण जो पको इरादो कयईं। यीशुअ पंहिंजे कुझु माण्हुनि खे पहिरियों ई पंहिंजे अॻियां मोकिलियईं कि उहे सामरिया जे हिकु गामड़े में वञी हुन जे लाइ जॻहि तयारु कनि। पर उते माण्हुनि यीशुअ जो स्वागत न कयो, छोकी उहो यरूशलेम ॾांहुं पियो वञे। जॾहिं यीशुअ जे चेलनि याकूब ऐं यूहन्ना इहो ॾिठो, तॾहिं उन्हनि संदसि खे चयऊं, हे प्रभु, छा तूं चाहीं थो कि असां हुकुम ॾियूं कि आसमान मां बाहि अची उन्हनि खे साड़े छॾे? पर यीशुअ मुड़ी करे उन्हनि खे धड़को ॾिनई ऐं चयईं, तव्हांखे ख़बर कोन्हे कि तव्हां कहिड़ी आत्मा जा आहियो? छोकी माण्हूअ जो पुटु माण्हुनि खे नाश करण न, पर उन्हनि खे बचाइण आयो आहे। सो यीशु ऐं संदसि जा चेला ॿिए गामड़े ॾांहुं हली विया। यीशुअ जो चेलो ठहण जी क़ीमत। जॾहिं उहे रस्ते तां वञनि ई पिया त कंहिं हिकु माण्हूअ यीशुअ खे चयो, जिते जिते तूं वेंदे मां तुंहिंजे पोयां पोयां हलंदुमि। यीशुअ उन खे चयईं, लोमड़ियुनि खे त गुफ़ाऊं ऐं पखियुनि खे त आखेरा हूंदा आहिनि, पर माण्हूअ जे पुट खे त पंहिंजो सिर ढकण जी बि जॻहि कोन्हे। यीशुअ कंहिं ॿिए माण्हूअ खे चयईं, मुंहिंजे पोयां हलियो अचु। पर उन यीशुअ खे चयो, हे प्रभु, पहिरियों मूंखे वञण ॾे कि मां पंहिंजे पिता खे दफ़नाए अचां। यीशुअ उन खे चयईं, मुअलनि खे पंहिंजा मुर्दा दफ़नाइण ॾे, पर तूं वञी करे परमेश्वर जे राज्य जे बारे में ॿुधाए। हिकिड़े ॿिए ॼणे बि यीशुअ खे चयो, हे प्रभु, मां तुंहिंजे पोयां हलंदुमि, पर पहिरियों मूंखे इजाज़त ॾे कि पंहिंजे परिवार खां मोकिलाए अचां। यीशुअ उन खे चयईं, जेको बि पंहिंजो हथु हल ते रखी करे पोयां थो ॾिसे, उहो परमेश्वर जे राज्य में सेवा करण जे लाइक़ु कोन्हे।